अस्सलाम वालेकुम फॉलोवर्स एंड मेंबर्स ऑफ सेफली इन्वेस्ट। खालिद सैफुद्दीन आपके साथ 24 फरवरी की कॉल लेकर। सब में पहले हम बात करते हैं आज के सेशन पे। आज का सेशन आगाज़ उसका एक्साइटमेंट के साथ ज़रूर हुआ, मगर जो मिनिमम रिक्वायर्ड लेवल आपको बताया गया था ये उसको टेस्ट नहीं कर सका। 46,083 का हाई अगर आप देखें तो मार्केट पूरी कोशिश करती रही 46,000 और 46,050 के राउंड ट्रेड करने की। फिर कोई 11:30 बजे जब मिड डे कॉल आपको दी गई तो उसमें बताया गया कि अगर 46,000 टूटता है तो आज प्रेशर डेवलप हो जाएगा। और फिर हमने 46,000 को 12 बजे के बाद टूटता हुआ भी देखा और 45,663 का मार्केट ने लो टेस्ट कर लिया और फिर मार्केट 161 पॉइंट के नुकसान के साथ क्लोज़ हुई। वॉल्यूम भी 12.26% कम रहे पिछले सेशन के मुकाबले में। लोकल फंड्स और इन्वेस्टर्स और फॉरेन फंड्स सारे सेलिंग पर थे। कल फॉरेन फंड्स की थोड़ी सी इन्फ्लोज थी, मगर आज तीनों सेलिंग पे थे, मगर नंबर्स को इतने ज़्यादा नहीं थे, लिमिटेड सेलिंग थी। आज अगर देखा जाए तो इंश्योरेंस कंपनीज़ ने बाय किया है। ट्रेनिंग एंड डेवलपमेंट के हवाले से हम हैदराबाद के बारे में ये प्रोग्राम करने जा रहे हैं, प्लान कर रहे हैं। तो उसमें हम कोशिश कर रहे हैं अंदरूनी सिंध के लोग अगर ज्वाइन कर सकें। और इस प्रोग्राम को कराची से पहले करने का मकसद ये है कि अगर वहाँ से जो कोई इंटरेस्टेड पार्टिसिपेंट हैं, वो पोटेंशियल है जो इसका हिस्सा बनना चाहता है फ्री ट्रेनिंग प्रोग्राम का, तो वो हम सिंध से वो पोटेंशियल ले सकें, हम उन लोगों को सिलेक्ट कर सकें और फिर हम उनको कराची में उनकी ट्रेनिंग शुरू करा सकें। तो बहरहाल हैदराबाद और उसे गर्दनवाह के जो सिटीज़ हैं आसपास की, जो 200-300 किलोमीटर्स के अराउंड कोई सिटीज़ हैं, अगर वो ज्वाइन करना चाहते हैं तो हमारे व्हाट्सएप नंबर पर रब्ता करें, तो इंशाअल्लाह ताला हम आपको उसमें शामिल करेंगे। अच्छा जनाब, पॉसिबिलिटीज़ एंड स्ट्रेटजीज एज पर टेक्निकल चार्ट। देखिए, टेम्पटिंग सिचुएशन तो नहीं है कि हम ये कहें कि हाँ जी बहुत अच्छा मामला है और बुल्स एक्साइटमेंट दिखाएंगे, नहीं, ऐसा तो कुछ भी नहीं है। जैसी एक्सपेक्टेशन थी मार्केट में आज गिरावट भी हुई। जब 46,130 के ऊपर नहीं गई तो हम मंदी में ही रहे, इसीलिए शॉर्ट ऑन स्ट्रेंथ का आपको मशवरा भी दिया गया था। आज के सेशन की ख़ास बात ये थी कि जो 12 बजे से पहले बुल्स की एफ़र्ट थी वो बड़ी अच्छी थी। बुल्स ने अपनी हद्दल मक़दूर कोशिश की कि प्रेशर को कम करे। यहाँ पर जब भी मैं अक्सर मंदी या आती है तो मैं पहले हमेशा कहता हूँ कि मंदी में पहला फेज़ ये आएगा मंदी को ख़त्म करने में, वो ये होगा कि हम डिक्लाइनिंग प्रेशर देखें। फिर कंसोलिडेशन फेज़ में जाती है मार्केट, फिर उसके बाद बियर्स उसमें जाके एग्जॉस्ट होते हैं और फिर बुल्स मोमेंटम गेन करना शुरू करते हैं स्लोली एंड ग्रेजुअली। और उसके अंदर बुल्स की कंसिस्टेंसी बड़ी अहम होती है, ठीक है ना। तो अभी जो सूरत हाल है उसमें आज 12 बजे से पहले की जो कोशिश थी बुल्स की, उन्होंने उस प्रेशर को कम करने की कोशिश तो की, मगर 12 बजे के बाद वो संभाल नहीं सके और फिर मार्केट जो है 663 का लो बना के वहीं क्लोज़ हो गई, थोड़ा सा ऊपर। अब जो मार्केट की इस वक्त की क्लोजिंग है अगर हम वो देखें तो वो बिल्कुल एच पर है, जिसको हम बियरिश ट्रिगर भी कह रहे थे, कल भी कहा, आज भी कह रहे हैं। वो 45,726-715 है। कल भी आपको बताया था कि इसके नीचे प्रेशर होगा, एग्रेशन होगी, तो आज भी यही लेवल है जो जिसके नीचे हम मंदी कंटिन्यू देख सकते हैं। तो क्लोजिंग इसके ऊपर हुई है और मार्केट पिछले काफ़ी दिनों से एक मार्केट का एक पैटर्न नज़र आ रहा है कि मार्केट आगाज़ जो है प्री ओपन जो है ऊपर की तरफ होता है। तो प्री ओपनिंग में अगर मार्केट ऊपर खुले और 15-20 मिनट के बाद नीचे चली जाए या आधे घंटे के बाद मार्केट सस्टेन नहीं कर पाए तो वो अहमियत तो नहीं होती उसकी, मगर ये एक पैटर्न है।
آج اوپر کھل کے رکی ہے مارکیٹ، پھر اس کے بعد نیچے آئی ہے، تو تھوڑی سی ایفرٹ ہوئی ہیں جس سے تھوڑا سا ایک ویکر ہوپ ضرور پیدا ہوتا ہے، مگر تیزی کا نہیں، پریشر کے کم ہونے کا۔ اس کو تیزی بالکل نہیں کہیں گے، ہم یہ کہیں گے کہ کچھ ایفرٹ ہو رہی ہیں کہ پریشر کو کم کیا جائے۔ اب کل کا سیشن میں ہم یہ اس کو کیسے سمجھیں گے؟ ہم اس طرح سمجھیں گے کہ اگر مارکیٹ آغاز کے ساتھ 45,726 715 کو آنر کرے، اس کے نیچے نہ جائے تو ٹھیک ہے، بلز کی کوشش ہوگی پریشر کو کم کرنے کی۔ اور اگر مارکیٹ 715 کے نیچے ٹریڈ کرتی ہے تو پھر مارکیٹ کے پاس آپ کے سامنے لیول ہے، پہلا 45,546 اور اس کے بعد 45,466 443 کا جو ہے وہ ٹارگٹ ہوگا بیئرس کا۔ اور اگر ہم نوٹس کریں تو ہر ٹوٹنے والا سپورٹ لیول جو ہے بیئرس کی طاقت میں اضافہ کر رہا ہے، اور ڈکلائننگ پریشر جس کی میں بات کر رہا ہوں وہ اسی وقت ممکن ہوگی کل کے سیشن میں جو پہلے 46,130 کو ہم منیمم لیول کہہ رہے تھے، کم سے کم اس کے اوپر رک جائے مارکیٹ، تو وہ اب کم سے کم 46,054 اور 34 کا جو ایریا ہے مارکیٹ کو اس کے اوپر رکنا پڑے گا۔ اور اگر آپ نوٹس کریں تو یہ وہی لیول ہے جس پہ آج پورا دن ٹگ آف وار رہی ہے بلز اینڈ بیئر کی، یہ ایگزیکٹلی وہی ایریا ہے۔ تو اگر کل مارکیٹ اس کے اوپر آئے اور رکے، کلوزنگ دے، اور اس کے بعد بھی بات یہاں ختم نہیں ہوگی، بلز کو کنسسٹنسی دکھانی پڑے گی کہ اگلے جو سیشن ہے اس میں بلز اسی طرح مارکیٹ کے پریشر کو کم کرتے ہوئے نظر آئیں، تب جا کے بلز اپنے مومنٹم کو، جو لاسٹ مومنٹم ہے، اس کو گین کرنا شروع کریں گے، پھر آہستہ آہستہ کر کے وہ اوپر جانے کی کوشش کر سکتے ہیں۔ پھر ایک بلش ٹریگر آئے گا جو یقیناً ان کالز میں آپ کو بتایا جائے گا جس کے اوپر بلز پھر تیزی سے موو کریں گے۔ تو بہرحال کنکلوڈنگ اٹ کہ اس وقت صورتحال ایسی ہے کہ 45,715 کے نیچے ہمیں پریشر نظر آتا ہے، اور اگر مارکیٹ 45,726 715 کو آنر کر لیتی ہے تو تھوڑی بہت ایفرٹ ہو سکتی ہیں جو مارکیٹ کو پریشر کم کرنے میں کام آئیں گی۔ اور سیلنگ اور اسٹرینگتھ جو ہے اس وقت تک اچھی ہے جب تک مارکیٹ 46,000 کے نیچے ہے، اس کے اوپر سیلنگ آن اسٹرینگتھ سے پرہیز کرنا چاہیے، کیونکہ 46,054 34 کے اوپر جو ہے بلز تھوڑی بہت ایفرٹ کر سکتے ہیں، جس میں آپ کو کوئی پرابلمز اگر شارٹ کر لیں تو ہو سکتی ہے۔ تو ان چیزوں کو سمجھتے ہوئے ٹریڈ کیجئے۔ دعا کروں گا کہ آپ کامیاب ٹریڈ کریں۔ اللہ تعالیٰ آپ کو بہت صحت مند رکھیں، میرے لیے بھی دعا فرمائیے۔ چینل کو سبسکرائب کریں، بیل آئیکن کو ہٹ کریں، ہماری کال کو اپنے دوستوں، احباب میں اور اپنے گروپس میں شیئر کریں۔ اپنا بہت خیال رکھیں۔ اللہ حافظ۔